आइल बड़ू माई के दर्शन तुकार। इसके बाद फरमाइश भी हो ये जाए काहे के लगलू है सजे समारे दिल बने मंदिर के गेट पे जा आप वीडियो बना के डालब नेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा अरे ले चल घुमावे मजा नहीं आ रहा है बिल्कुल नहीं आ रहा है। आइए अरे आइल बड़ माई के दर्शन तुकार इतना क्रेज चलत बा कि कुल लइको पढ़ाई लिखाई छोड़ के खाली रील बनावत रहे। ई सच्चाई बा। अब माई बाबू भी आजकल सुन ले बानी कि हम कमाई भी होता इंस्टाग्राम से, तो माई बाबू भी कुछ नहीं के बोलत कि नहीं जाए बचवा कमाते बा। कहा तेरे जीजा जी हो जावन कहबो समनिया तबन हम घर ही ले आए हो साली जी कहता रही अरे मानव ना हम चॉकलेट बेच जा चॉकलेट चाट के चॉकलेट बेच जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा ले चल घुमा
करी के रउआ के बड़ा हम वीडियो बनावे नहीं के जा तनी माई के दर्शन करे। अगर वीडियो बना ले हम तक का दिक्कत। हाँ बोले दुर्गा मैया की। अरे बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा घुमा दिए। बाप रे का जमाना बा।